जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के प्रियंका स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल प्रियंका सीजी ब्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन ह? सब बने बने हो नहीं? मैं आशा करत हूँ सब बने बने हो संगवारी हो। और आज हरे नवरात्रि के पहला दिन, त जम्मो संगवारी मन ला नवरात्रि पर्व के गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामनाएं संगवारी हो। त संगवारी हो, मैं अभी करत हवं ए दे साफ सफाई, मतलब माता रानी के आसन ला मेहा फिर से साफ सफाई करत हूँ संगवारी हो। माता रानी ला चुन्नी उन्नी ओढ़ाना है, सब करना है, तो फिर ओकर लिए मैं साफ सफाई करत हूँ संगवारी हो। तो चलो संगवारी हो, आप मन ह बने रहो और देखो। त संगवारी हो, यहाँ बस मेहा पूरा जितना भी भगवान के फोटो, मूर्ति सब हेवे, तेला मैं नीचे उतार चुके रहे हूँ और वहाँ पर मैं साफ सफाई करत रहे हूँ संगवारी हो। और फिर यहाँ सब ला एकदम साफ वगैरह करके अच्छा से ओकर आसन ला लगावत रहे हवं। तो अभी मैं वीडियो ला फास्ट फॉरवर्ड में डाल दे हूँ संगवारी हो, काबर कि वीडियो बहुत ज़्यादा लंबा हो जाही, तो ओकर वजह से मैं फास्ट फॉरवर्ड में डाल दे हवं। त देखो संगवारी हो आप मन ह, जम्मो संगवारी मन ह नवरात्रि तिहार के भी गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। माता रानी आप जम्मो संगवारी मन के मनोकामना ला पूरी करे, हर रीत ला पूरी करे आप मन के, अपन आशीर्वाद हमेशा आप मन पर सदा बनाए रखे संगवारी हो। त संगवारी हो, यहाँ पर मैं पूरा साफ सफाई करत रहे हवं पूरा, ओकर बाद सब ला रखत रहे हवं। और लास्ट में लाइट लगाऊँ संगवारी हो, काबर कि लाइट तो उतना टाइम आए नहीं रहिस हवे, और पापा और मैं शाम को जाबो इतने करके हमन लाए नहीं रहे लाइट ला, फिर पूरा साफ सफाई करे और शाम को लाइट लगाओ संगवारी हो। आगे आप मन बने रहो संगवारी हो, आगे आप मन ला भी देखे मिली कि यहाँ पर मैं कैसे कैसे डेकोरेट करे रहे हो, कैसे के लाइट लगाए रहे हो तेला। और हाँ, तो चलो संगवारी हो, आप मन ह वीडियो में बने रहो और वीडियो के मजा लो आप मन ह, और मोर वीडियो ला स्किप झन करू संगवारी हो, पूरा देखो मोर वीडियो ला, बने रहो संगवारी हो आप मन ह। और नवरात्रि तिहार में कोन कोन ह 9 दिन के उपास रखथो और कोन कोन 3 दिन के उपास रखथो, कमेंट करके जरूर बताहू। तो चलो बने रहो आप मन ह, देखो। संगवारी हो, मेहा गाना चलात चलात पूरा साफ सफाई करत रहेंव, काबर गाना चलत रथे तो काम करबे तो ओकर पता नहीं चले कि कतना जल्दी काम हो जाथे त। और मेहा काम करत करत नाचत घलो रहे हवं और गाना भी गावत रहे हवं संगवारी हो। और मैं अकेला रहे हवं रूम म, तो गाना चलात रहे हवं, माता रानी के ही गाना चलात रहे हवं संगवारी हो। और मस्त सुनत सुनत मैं अपन काम करे हवं और पता ही नहीं चलिस हे कितना जल्दी सब मोर काम हो चुके रहिस हे। मस्त जल्दी जल्दी सब काम हो गे संगवारी हो। और डांस करत करत मेहा चलात रहे हवं, थोड़ा थोड़ा डांस करव, गाना गावव, तो अच्छा लगत रहिस हवे। मस्त अपन अकेला काम करत रहे हवं। और कोन कोन ला एकदम मस्त अकेला काम करो, चुपचाप गाना सुनत रहे पसंद आथे, और कमेंट करके जरूर बताओ संगवारी हो, मोला तो बहुत अच्छा लगथे। त चलो संगवारी हो, आप मन ह आगे बने रहो और देखो। तो आप मन ह देख सकथो, मेहा पूरा एकर ला साफ सफाई करके कतना सुंदर हो चुके हवय और पूरा सेट कर दे हव, रख दे हव। देखो आप मन ला, हमर माता रानी हमर कुल देवी हरे, आप मन देख सकथो, कुल देवी माँ परमेश्वरी। और अभी एक ठो बस लाइट लगे संगवारी हो, ए मेर अउ झालर वाले लाइट लगही, लाइक ऐसा टाइप, ऐसे वाला झालर वाले, ये खराब हो चुके हवे, तो नया वाला लेके यहाँ पास पूरा फंसाना है एमा। तो ये हा शाम कन होही संगवारी हो, काबर मैं अभी ला नहीं सकों। तो फिर देख सकथो आप मन हा कतना सुंदर दिखत हवय। तो चलो संगवारी हो, बने रहो आप मन हा वीडियो में। अभी हमन जाबो फोटो खिंचाए बर, मतलब मैं नहीं, मम्मी हा, मम्मी के मैं फोटो खिंचाए बर चल जाबो संगवारी हो। तो सीधा आप मन ला शाम को मिलथव, सीधा यहाँ पूजा के टाइम में। तो चलो संगवारी हो, आप मन बने रहो। मोर सकल सूरत ला देख सकथव मैं कैसे दिखत हवं, उपास धास रहूँ तो कैसे दिख सकथव। त कोन कोन हा 9 दिन के उपास हा, ओला कमेंट करके जरूर बताहू, और कोन कोन 3 दिन के उपास हा, ओहू ल कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। मैं तो 3 दिन के उपास हवं संगवारी हो। त सीधा वहाँ के पूजा, पंडाल के पूजा के टाइम मिलथन आप मन ला, तब तक बने रहो आप मन हा कंटिन्यू वीडियो में। हवे, देख सकते हो हमन के तैयारी शुरू हवे संगवारी हो, तैयारी करत हन, आप मन देख सकते हो। और मैं आप मन ला दिखात हूँ, मैं बोले रहे हो ना लाइट वगैरह लगाहूँ ऐसे करके, तो मैं लाइट लगा चुके हूँ, तो आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से कैसे दिखत हवे तेला। संगवारी हो, मैं लाइट लगा चुके हवं, आप मन हा देखो, व्हाइट कलर के लाइट लगे, लेकिन येलो लाइट ज़्यादा अच्छा दिखथे, लेकिन अब हमन ला येलो कलर के नहीं मिलिस हे, व्हाइट कलर के मिलिस हे, तो हमन व्हाइट वाले लगा दे हन। तो आप मन देखो कितना सुंदर दिखत हे, एकदम प्यारा से। ये दे, और एक कलश रखा चुके हवे। ये दे, देखो, माता रानी में चुंदी सब रख ले हन मम्मी हा। आई तेल ढारे लागी ना। डाल ना, और डब्बा में डाल देबे, बाहर में डब्बा मन हा। तो चलो संगवारी हो, बने रहा आप मन हा वीडियो में कंटिन्यू। पूजा के बेरा हो चुके हवे, अनाउंस करत हवे कि पूजा के लिए सब झन आ जाओ, इसी करके। तो हमन ह तैयारी कर चुके हन, देख सकथो मैं आरती के थाली सजा चुके हवं और अभी जावत हवं मैं हा पंडाल के पास में, त भाभी भी जाही और मम्मी हा अभी नहीं जाओ, थोड़ा देर बाद जाहूँ, इसी करके बोलत हवे। त चलो संगवारी हो, चलथन हमन हा और सीधा आप मन ला वहीं आप मन ला दिखात हो। त चलो, अउ ये सबसे अच्छा लगथे मोला नवरात्रि हा, सबसे ज़्यादा अच्छा लगथे, काबर नवरात्रि तिहार में एकदम मस्त मेला टाइप के माहौल रथे, बहुत प्यारा लगथे हमर चौक हा। त चलो संगवारी हो, आप मन ला चौक ला भी दिखात हो। त चलो आप मन ला दिखात हो। त संगवारी हो, आप मन देख सकथो, पूजा के लिए सब भक्त मन आ चुके हवय और हम मन पूजा के लिए आ चुके हवन। त सीधा आप मन ला आरती के बाद मिलथो। मन ह देख सकथो, ऊपर ह ज्योति कलश रखाए ते मन ला आप मन देख सकथो, कितना सुंदर दिखत हवे। अब ये दे हमन पूजा उजा कर चुके हवन। अब अभी जाबो नीचे में, पूजा के वीडियो नहीं बना पाए हूँ, काबर मैं पूजा करत रहे हूँ। त संगवारी हो, त मैं ऊपर चढ़े तेकर वीडियो बनाए हूँ। त चलो संगवारी हो, आप मन बने रहो। आप मन ह देख मनोकामना ज्योति प्रज्वलित है। जो भक्तगण दर्शन करना चाहेंगे, वो जाकर के दर्शन अवश्य कर लें। जय माता दी, जय माता दी। कल रात्रि 10 बजे, कल रात्रि 10 बजे। चलो, चलो, माँ ह देवत हे हूँ जग। ये देव बाकी हे, सबो झन हमन हमर घर पांचों झन उपास हवन। और मोर स्टैंड भी रेडी हे, आप मन देख सकते हो। चलो पूजा पाठ करते हैं। बोल माँ शेरा वाली की जय। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिव ओम जय अम्बे गौरी। मांग सिंदूर विराज, पी को मृग मद को, मैया पी को मृग मद को, उज्ज्वल से दो नैना, उज्ज्वल से दो नैना, चंद्र बदन नीको, ओम जय अम्बे गौरी। कनक समान करे रक्तांबर रागे, मैया रक्तांबर रागे, रक्त पुष्प गण माला, रक्त पुष्प गण माला, कंठन पर साजे, ओम जय अम्बे गौरी। हे हरि वाहन राज, खड़ग खप्पर धारी, मैया खड़ग खप्पर धारी, सुर नर कानन कुंडल शोभे, नासाग्रे मोती, मैया नासाग्रे मोती। कोटिक चंद्र दिवाकर, कोटिक चंद्र दिवाकर, सम राजत ज्योति। ओम जय अम्बे गौरी। शुंभ निशुंभ विराजे, महिषासुर घाती, मैया महिषासुर घाती। धूम्र विलोचन नैना, धूम्र विलोचन नैना, निस दिन मदमाती। ओम जय अम्बे गौरी। चंड मुंड संहार, शोभित बीज हरे, मैया शोभित बीज हरे। मधु कैटभ दो मारे, मधु कैटभ दो मारे, सुर ओम जय अम्बे गौरी। ब्रह्माणी रुद्राणी, तुम कमला रानी, मैया तुम कमला रानी। आगम निगम बखानी, आगम निगम बखानी, तुम शिव पट रानी। ओम जय अम्बे गौरी। 64 योगिनी गावत, नृत्य करत भैरव, मैया नृत्य करत भैरव। बाजत ताल मृदंगा, बाजत ताल मृदंगा, और बाजत डमरू। ओम जय अम्बे गौरी। भुजा चार अति शोभित, वर मुद्रा धारी, मैया वर मुद्रा धारी। मन वांछित फल पावत, मन वांछित फल पावत, सेवक नर नारी। ओम जय अम्बे गौरी। कंचन थाल विराज, अगर कपूर बाती, मैया अगर कपूर बाती। त्रिमान केतु विराजत, त्रिमान केतु विराजत, कोटि रतन ज्योति। ओम जय अम्बे गौरी। त्र्यंबिके की आरती जो कोई नर गावे, मैया जो कोई नर गावे। कहत शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, सुख संपत्ति पावे। ओम जय अम्बे गौरी, जय अम्बे गौरी, मैया जय श्यामा गौरी। तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को निस दिन ध्यावत, हरि ब्रह्मा शिवरी। ओम जय अम्बे गौरी। बोलो दुर्गा माता की जय, शेरा वाली माता की जय। पागल हो। कपूर लगा। ऐसे फोड़ ना, एक निशान हो जाए। हाँ, एक निशान। बने हे वो ये टूरा। पाँव अलग करिस हे तो एक ठन दिया भी धोआए रहिस तेकर पाँव करत। एक तरीके से जला दे। गौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोलो माता रानी की जय, शेरा वाली माता की जय। ले मम्मी, आप भी दिखा। अब फूल वूल डाल दे, सब लगे। मोला लगथे कि भजन में इसे गा के। देख, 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 देख। ये लइका हन ही, नहीं माने। बेटा, इतनी हाँ? देख के ये देख। सब में हे लगा, चंदन वंदन। दे बेटा, हो गई पूजा, हो गई। हो गई पूजा, हो गई। ये नीचे। हो गई पूजा। पूजा पाठ हो चुके हावे हमर मन घर के। त अभी नरियल फोड़त हे पापा हा, त आप मन ला बैठ के दिखावत हवं। संगवारी हो, पापा नरियल फोड़ डरिस हे अउ हमर नरियल निकले हे गोला, मतलब एहा चढ़ चुके हेवे माता रानी में। देखो, पापा हा पूजा पाठ करत हे। अब ये इंसान ला देख सकथो, कैसे माथा ल धर के बैठे हवे। का हो गे वो तोला? काम वाम नहीं करे संगवारी, में बैठ रहिस होही, ओकरे वजह से। झूठ। अब एला देख ले, ये बहुत हरामी हे। नान चुन हे, फेर का हे बे, बहुत बहुत उतलइन हे बे। चलो संगवारी हो, मोला आज के ब्लॉग आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। मोर वीडियो पसंद आही त लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दू। चैनल में नवा हो त सब्सक्राइब कर दू संगवारी हो। मिलथन आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, शुभ नवरात्रि।